आई भैया, हम म्यूजिक डायरेक्टर डी आदर्श हमार पहला पूर्वी गीत PRP कार्बोहाइड चैनल से आ रहा बा। हमके आशा ना पूरा विश्वास बा आप लोगन के ई गीत बहुत पसंद आई। अगर आई ता एक ठो अपना प्यारा प्यारा कमेंट कर दिया लोगन। तो आई भैया कैसे कि जोहिया से आइल बाड़ा हो जोहिया से आइल बाड़ा पिया परदेसिया देहिया छुअत नहीं खा लागे कवनो मिली गे सवतिया देहिया छुअत नहीं खा मनत नहीं खबतिया देहिया छुअत नहीं खा सुन कैल सागरो बदनिया देहिया छुअत नहीं खा सोची सोची हमर उहाँ के लजियारा उहाँ के लजियारा कितना दिन ले सुतनिया कुंदन कितना दिन ले सुतनिया कुंदन पकड़ी के पटिया देहिया छुअत नहीं खा सुन कैल पूरा तू बदनिया देहिया छुअत